जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के वैशाली तारक, आप सब्बो झन ला जोहार करत हो, प्रणाम करत हो। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? आशा करत हो सब कुशल मंगल हो, मैं भी कुशल मंगल हो। त संगवारी हो, आज के मोर video answer and question series video हे। तो आप मन के बहुत सारा क्वेश्चन हे जेकर मैं जवाब नहीं दे रहे हूँ, लेकिन आज वो सब क्वेश्चन के जवाब मैं आप मन ला दूँ। आप मन के क्वेश्चन रथे ना कि आप कौन से क्लास में पढ़थो, आप कौन से कॉलेज में पढ़थो दीदी, आप कहाँ रथो, कौन से मोबाइल में वीडियो बनाथो, कौन से ऐप से वीडियो एडिट करथो, ये सब्बो क्वेश्चन हे। तो वो सब मैं आप मन ला बताहूँ। तो आप मन बने रहू मोर वीडियो में। अगर आप मन ला ये सब जानना है, वीडियो ला पूरा आखिरी तक देखू, स्किप मत करहू। ओखर ले पहली मैं आप मन ला ये कहना चाहता हूँ कि संगवारी हो, आप मन आजकल लाइक करे में अतका कंजूसी काबर करत हो संगवारी हो? आप मन के एक लाइक से ना हमर चेहरा में मुस्कान आ जाथे। आप मन के एक लाइक हमर लिए बहुत कीमती है। तो आप मन वीडियो ला लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो और नवा संगवारी मन भी चैनल ला सब्सक्राइब कर देवो, ताकि मोर हर नवा अवैया वीडियो आप मन तक पहुँच सके। और हाँ, बेल आइकन ला दबाए बर झन भुलाहू संगवारी हो। तो वीडियो ला शुरुआत करथन। अउ आप मन ये भी बोले रहे हो ना कि दीदी आपके कॉलेज देखना है, तो मैं अपन कॉलेज ला दिखाऊँ। तो ये सब सवाल के आंसर दूँ, ओकर ले पहले चलो देखथन हमर कॉलेज। चलो जाथन। तो संगवारी हो, अभी हमन जाथन कॉलेज। ए हरे बाहर से हमर कॉलेज के मेन गेट। तो अंदर जाथन, अंदर भी बहुत बड़े खुला जगह हवे, दिखाहूँ। अउ ए करा ऊपर में मोर कॉलेज के नाम लिखा है, देखो, श्री कुलेश्वर महादेव शासकीय महाविद्यालय गोबरा नवापारा तर्री। तो बाहर से कुछ ऐसे दिखथे हमर कॉलेज हा, अउ अंदर भी बहुत अच्छा है। तो अंदर ला भी दिखाहूँ, चलो जाथन हमन अंदर। अउ हमन अंदर आ गे हन, तो मेन गेट ला तो नहीं दिखा रहे, मतलब जहाँ से कॉलेज अंदर आथन ओला नहीं दिखा रहे, तो ओला दिखात हो आप मन ला। अंदर से बाहर के वीडियो बनात हवो। तो देखो, ए करा ले अंदर आथन हमन हा, ए हरे गेट। तो अंदर से अउ दिखात हो हमन ला कॉलेज। ए नीचे हरे, नीचे म पूरा हरा भरा मस्त गमला रखा है। अउ देखो, पूरा क्लास ही क्लास, दरवाजा दरवाजा, खिड़की खिड़की दिखत होही आप मन ला। ए करा मस्त हरा भरा है, अउ सब कोती क्लास लगे हवे। अउ संगवारी हो, अभी शांत हे माहौल ह, काबर कि क्लास लगे हे, पढ़ाई होवत हे। अउ मोर क्लास खत्म हो गे रहिसे, मैं अपन क्लास अटेंड करे के बाद ही वीडियो बनात हो। ए मत कहू कि घूमत हे, वीडियो बनात हे, ऐसे कहिके क्लास खत्म होए के बाद वीडियो बनाए हो। अउ बहुत सारा क्लास मन के छुट्टी हो गे रहिस हवे। अउ ए मन ना मोर जूनियर हरे, ए मन बोलत रहिस कि दीदी हमू मन आ जन का वीडियो में, ऐसे कहिके, तो मन आए हवे, लेकिन लजात रहिस ओमन एक कनिक। ए देखो। राधे राधे। त नीचे ला देख डरेन ना, अब ऊपर जाथन, ऊपर म हावे मोर क्लास हा। तो ऊपर से नीचे कुछ ऐसे दिखथे, अउ एकर स्टेज बने हे, जहाँ पे एनुअल फंक्शन के दिन प्रोग्राम होथे, तो हमन वहीं पे डांस करथन। अउ ए पास ना अभी बीकॉम सेकेंड ईयर के क्लास लगे हावे, अउ आगे हावे अउ क्लास, तो हमर क्लास तो खत्म हो गे, तेकर सेती दरवाजा बंद हावे अभी। अउ एती भी अउ क्लास हावे, बहुत सारा बीएससी के अउ कॉमर्स के बहुत सारा क्लास हावे। तो चलो देखथन आगू ला। अउ ए करा ना सीढ़िया हावे, ऊपर जाए के भी अउ नीचे जाए के भी। तो एती ले भी उतरथन, ओ साइड से भी उतरथन। तो एती लाइब्रेरी हे संगवारी हो, लाइब्रेरी ला भी दिखाहूँ आप मन ला। अउ लाइब्रेरी के पास ना बहुत सारा चेयर रखाए हे बैठे बर सबके। तो चलो जाथन लाइब्रेरी करा। तो शायद अभी लाइब्रेरी नहीं खुले हावे। हाँ, ये देखो, लाइब्रेरी अभी बंद हावे, 3 बजे खुलथे, अभी नहीं खुले हावे। तो 3 नहीं बजे हे तेकर सेती। तो ऊपर ला तो भी दिखा डले, नीचे ला भी दिखा डले। तो चलो अब जाथन नीचे। तो संगवारी हो, हमन नीचे जाथन काबर, अउ नीचे ला तो भी देख डरेन। तो इही रहिसे मोर कॉलेज, बस अतके हे। कैसे लागिस तेला जरूर बताहू आप मन मोला। त संगवारी हो, देखियो आप मन मोर कॉलेज, है ना, तो मोर कॉलेज कैसे लागिस तेला कमेंट में जरूर बताहू, ठीक है। अउ रहिस आज के वीडियो, तो आप मन के जतका भी सवाल है, वो सवाल के अब जवाब दे के बेरा हो गए है। तो आप मन के सवाल के सब्बो जवाब लेके मैं आ गए हूँ, तो बताहूँ आप मन के सवाल के जवाब। तो का का सवाल है आप मन के, तो ओकर आंसर मैं लाइन से दूहूँ, तो आप मन देखो, ठीक है। आप मन के पहली सवाल ए रहिस ना, ये देखो मैं कॉपी पुस्तक लेके आ गया, आप मन के सवाल ला नोट करके रखे हूँ, ताकि मैं आप मन के कोई भी सवाल ला भुलाओ मत, सब सवाल के जवाब आज दे सको। तो आप मन के पहली सवाल ये रहिस ना कि मैं कौन से कॉलेज में पढ़थूँ। तो कॉलेज ला अभी दिखाए हूँ, और मोर कॉलेज के नाम है, देखे हो आप मन वीडियो में, फिर भी एक बार बता देथो कि मैं ह पढ़थो, मैं रहिथो तो नयापारा में, राजिम में, अपन जानथो ना, तो नयापारा से आगे म तर्री हे। तो मैं तर्री के कॉलेज में पढ़थों और मोर कॉलेज के नाम हे श्री कुलेश्वर महादेव शासकीय महाविद्यालय। तो दूसरा क्वेश्चन हे कि मैं कौन सा कक्षा में पढ़थों। तो संगवारी हो, मैं हा पढ़थों बीकॉम फाइनल ईयर में हूँ, अभी मैं कॉलेज करत हूँ। तो ये मोर आखिरी साल है कॉलेज के, तो मैं अभी बीकॉम फाइनल ईयर में हूँ। ठीक है, ये हो गया दूसरा सवाल। मोबाइल में एडिट करथो, कौन से ऐप से वीडियो एडिट करथो, कौन से मोबाइल में वीडियो बनाथो, ये सवाल मोला बहुत बार पूछे गए हे। तो मैं हा बनाथों, कौन से मोबाइल में बनाथों मैं वीडियो, मोर मोबाइल के सेट के नाम है इन्फिनिक्स 08i। ये हरे मोर मोबाइल के नाम इन्फिनिक्स 08i। मैं एकरे से वीडियो बनाथों अउ अदर कोई भी कैमरा यूज़ नहीं करों, सिर्फ मोबाइल से हाथ में लेके ही वीडियो बनाथों। अउ कौन सा ऐप से वीडियो एडिट करथों, ये आप मन के एक ठो अउ सवाल हरे। चौथा नंबर के सवाल कि मैं कौन सा ऐप में वीडियो एडिट करथों। मैं हा वीडियो एडिट काइनमास्टर से करथों। अउ कौन से काइनमास्टर से वीडियो एडिट करथों, एकर लिंक मैं डिस्क्रिप्शन बॉक्स में डाल दूहूँ, जेन काइनमास्टर से मैं वीडियो एडिट करथों। ठीक है, तो आप मन डिस्क्रिप्शन बॉक्स में चेक कर लूहू कि मैं कौन से काइनमास्टर से वीडियो एडिट करथों तेला। तो ये हो गया आप मन के सवाल के जवाब, चौथा सवाल। अउ आप मन के ये सवाल रहिस हे कि हमन कहाँ रथन। हमन रथन नयापारा राजिम म, नयापारा राजिम म रहिथन हमन ह। अउ आप मन ये बोले रहे हो ना कि दीदी आपसे कांटेक्ट करना है तो कैसे कांटेक्ट करन, आपसे बात करना है तो कैसे बात करन। तो पहली तो ये बताऊँ कि मोर से बात करे बर आप मन ला दो जरिए से आप मन मोर से कांटेक्ट कर सकते हो। पहला तो इंस्टाग्राम, मोर इंस्टाग्राम में वैशाली तारक करके आईडी है, वैशाली तारक करके इंस्टाग्राम में मोर आईडी है, आप मन वहाँ जाके मोला मैसेज कर सकते हो पहली तो। अउ अगर आप मन इंस्टाग्राम नहीं चलावव त आप मन मोर व्हाट्सएप ग्रुप से आप मन मोला मैसेज कर सकते हो। मैं अपन ग्रुप के लिंक अपन डिस्क्रिप्शन बॉक्स में डाल दूहूँ, तो आप मन वहाँ से मोला मैसेज करू, कॉल मत करू संगवारी हो, मैं कॉल अटेंड नहीं कर पाऊँ और कॉल में बात भी नहीं कर पाऊँ, लेकिन आप मन के मैसेज के जवाब जरूर दूहूँ। तो अगर आप मन मोर से मैसेज में बात करना चाहत हो तो मैं अपन ग्रुप के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में डाल दूँ, वहाँ से आप मन मोला मैसेज कर दू। ठीक है संगवारी हो, अउ ये मोर ग्रुप बिजनेस ग्रुप हरे, तो देख दाख के मैसेज करू, काबर कि एमे मोर अलावा अउ बहुत झन के नंबर है। तो आप मन ग्रुप ज्वाइन कर लू, वहाँ से मोला मैसेज कर दू। ठीक है, तो आशा करथों कि आप मन ला जम्मो सवाल के जवाब मिल गिस होही आज के वीडियो मा कि मैं कहाँ रहिथों। अब तो नहीं पूछे लगे ना कि मैं कहाँ रहिथों, कतना पढ़थों, सब बताए हों आज मैं हा कि मैं हा कुलेश्वर महादेव कॉलेज में, आज मैं बताए हों ना कि मैं हा कौन से कॉलेज में पढ़थों और मैं बीकॉम फाइनल ईयर में हूँ, ओला भी बताए हों, मोर से कांटेक्ट कैसे कर सकथो ओला भी बताए हवों, और कौन से ऐप में वीडियो एडिट करथों ओला भी बता डरे हों। तो संगवारी हो, आशा करत हों कि आप मन ला मोर आज के वीडियो पसंद आइस होही। अगर वीडियो पसंद आइस होही तो लाइक करू संगवारी हो, अउ अपन फैमिली अउ दोस्त मन करा शेयर करे बर झन भुलाहू संगवारी हो। तो आज के वीडियो कैसे लागिस तेन ला कमेंट में जरूर बताहू। मिलथन एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।